आज पढ़ई के मतलब समझेंव, जांव घर डहा चलथों। टूरा देखत होही बाबूजी अतिक जान ले नी आत हे कहिके। ले, ये टूरा के दउहच नहीं हे अतिक जान ले। कतरो बरजबे लइका मन ला, जहां एका कनी जाने सुने के लइक होइस ना, तहने सियान के ला कभू नी धरे गा बात मन ला। हां, चाहे तोर घर के लइका होय, चाहे मोर घर के होय, चलही, चलही, अपन मने के चलही, कभू नी सुने सियान के बात ला। का वो डोली खार डहा ले गे हे, कि वो डोंगरी डहा ले गे हे, कि भर्री खार में ले गे हे? हैं, टूरा लगे, अतिक जान ले दउहा नहीं हे। ये बसन हस का रे? ये बसन! कते डहा जात हो गा सेक बेरे? ले। आहई! कते डहा ले आवत हे टूरा ह, आरो मिलत हे। मोर खेती खार, झुम भोला नाचे, किधर के आवे, किधर के आवे। मोर खेती खार, भोला नाचे, किधर के आवे, किधर के आवे। काय बाबूजी, ते काबर अब्बड़ चिल्लात रथस, सियान आदमी होके गा, का होगे? कस रे बाबू। हाँ। गरवा ढीले के जान रोज के बरजथों बेटा। हाँ बाबूजी। बेरा कुबेरा के ध्यान रखे कर। हाँ। पता नहीं तोला भूख प्यास लागथे, नहीं लागे। त का हे? यहती के बेरा यहती चल दिस हे। हाँ बाबूजी। नान नान बछरू मन हे बेटा, बोरोर बोरोर नरियात रथे मुड़। नरियात रथे बाबूजी। करलई लगथे बेटा। त का होगे बाबूजी? बाबू देख। हाँ। ए दे तोर जहुरिया के दे बाबू मन ला देखथों। देखत हस बाबूजी। ए दे तोर जहुरिया के दे बेटी मन ला देखथों। देखत हस। सब अपन अपन पढ़ई लिखई ल पूरा करके कोई अधिकारी बन गे, कोई कर्मचारी बन गे। बन गे बाबूजी। कोई बड़े बड़े व्यवसायिक बन गे बेटा। हाँ। मैं अड़हा आदमी, मैं बात ला समझ नहीं पाएंव। हाँ बाबूजी। एकाएक मैं तोर पढ़ई ला बंद कर देंव बाबू। हाँ बाबूजी। मैं सोचत रहेंव बसन। का सोचत रहे बाबूजी? ते हा जिहां ले पढ़ई ला बंद करे हस। हाँ। उहां ले अउ चालू करते का? ते कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते का कहे, हमन गरीब आदमी हन रे, आज ते पढ़ई लिखई ला छोड़ दे, आज बइला भइसा गरवा चरा कहे, आज बइला भइसा गरवा चरात हों, त ते पढ़े जाबे कथस, ते कहाँ बनही बाबूजी? बसन, बेटा देख, हाँ। ये जीवन में विद्या बिना कदर नहीं हे बाबू। कदर नहीं हे। विद्या बिना कदर नहीं हे, पढ़े लिखे के कोई उमर नहीं हे बेटा। सही बात हे बाबूजी। ये जीवन में चार ठन सुख के होना बहुत जरूरी रथे। का का बाबूजी? पहला सुख निरोगी काया। काया। दूसरा सुख ये घर के माया। माया। तीसरा सुख वो पतिव्रता नारी। नारी। और चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। वाह बाबूजी। बसन। हाँ बाबूजी। जेकर जीवन में ये चार ठन सुख होगे बेटा, हाँ। ओकर घर ह सरग बन जथे। सरग बन जथे बाबूजी। ये बात ला तेहा अपन मन में गठिया के रखबे बाबू। ले ठीक हे बाबूजी, ते मोला पढ़े बर जाए बर कथस बाबूजी, फेर गांव के स्कूल से मैं पास हो गे हूँ बाबूजी। बहुत अच्छा काम करे बेटा। अब मैं रायपुर पढ़े बर जाहूँ बाबूजी। ते रायपुर जाबे? हाँ बाबूजी। ते रायपुर नहीं बाबू, तोला जिहां तक जाना हे उहां तक जा, भले ये तोर बाप के जायदाद ह बिक जही बसन, कोई परवाह नहीं। ते जिहां तक पढ़बे उहां तक पढ़ाहूं बेटा, पानी की तरह पैसा बहा देहूं। ठीक हे बाबूजी। ये पढ़ई के नाम लेके मोर सर नीचा होइस हे, वो सर ला मैं कभी नहीं झुकन देंव बाबू। हाँ बाबूजी। ते जा। ठीक हे बाबूजी, आज तो मैं रायपुर पढ़े लिखे बर जाहूं बाबूजी, न तो मैं आज माँ के ममता ल नहीं जानेंव बाबूजी, न तो मोर भाई के दुलार ल नहीं जानेंव बाबूजी, न तो मोर बहिनी के मैं माया ल नहीं जानेंव बाबूजी। आज मैं रायपुर पढ़े लिखे बर जाहूं बाबूजी, घर में ते एके झन रबे बाबूजी, त तोर देखभाल ल कोन कर सकथे बाबूजी? का होगे बाबूजी? का कहि देंव बेटा, मैं का कहि देंव बसन, मैं का कहि देंव बाबू, मैं का कहि देंव बेटा? कइसे होगे बाबूजी? बसन, आज से 20 साल पहिली तोर महतारी ह तोला मोर कोरा में ला के मड़ा दिस, अउ ये दुनिया से चले गे बेटा। हाँ बाबूजी। अरे मैं माँ के ममता तो नहीं दे सके हूँ बाबू। हाँ। पर करू ला मैं खाएंव, पीठ ला तोला खवाए हूँ। खवाए बाबूजी। अरे ये भुइयां में सुते हूँ, वो खटिया में तोला सुवाए हूँ बेटा। सुवाए बाबूजी। बसन। हाँ बाबूजी। माँ गई तो ममता गई, माँ गई तो ममता गई, पिता गया तो दुलार। दुलार। अरे भाई गया तो भरोसा गया और भौजाई गया तो प्यार। वाह बाबूजी। बसन। हाँ बाबूजी। ते मोर भरोसा मत करबे बेटा। काबर बाबूजी? ते मोर चिंता मत कर बसन, मैं अपन जिंदगी जी गे हूँ बाबू। मैं काली के बरइया, मैं आज मर जाहूं, मोर जीवन के कोई परवाह नहीं हे बेटा। हाँ बाबूजी। मोला तो सिर्फ तोर जीवन के परवाह हे। हाँ बसंत, बाबूजी। एक आवाज लगाहूं बेटा, एक आवाज लगाहूं, ये नवागांव में कई ठन बसंत मन मोर सेवा में आ जाही बेटा। आ जाही बाबूजी। ते मोर चिंता मत कर बसंत। ले ठीक हे बाबूजी। ते जा। हाँ बाबूजी। जिंदगी के रस्ता बेटा, खोदरा अउ डिपरा रे। देख सुन के पाँव ला बढ़ाबे। देख सुन के पाँव ला बढ़ाबे। बसंत। हाँ बाबूजी। बेटा देख। हाँ। लइका नान्हे रथे, मिडिल अउ प्राइमरी स्कूल में रथे, दाई ददा के नजर में आघू पीछू झूलत रथे। झूलत रथे बाबूजी। लइका बाढ़ जाथे, हायर सेकेंडरी, हाई स्कूल अउ कॉलेज चले जाथे। चले जाथे। माँ बाप के नजर से बहुत दूर हो जाथे बेटा। हो जाथे बाबूजी। आज ते मोर नजर से दूर होथस बसंत। हाँ बाबूजी। अरे ये जिंदगी के रद्दा में बड़ पिछल रथे बेटा। कैसे बाबूजी? संभाल संभाल के पाँव ला रखबे बसंत। हाँ। कहीं एक बार गोड़ ह पिछल गे तो उठावत उठावत सारा दिन पहा जाथे। पहा जाथे बाबूजी। मोर बात ला ध्यान रखबे बसंत। ले ठीक हे बाबूजी। जा बेटा जा। माटी ला छोड़ के झन जाना, माटी ला छोड़ के झन जाना, माटी ला छोड़ के तैं हा जावत हावस रे बेटा, लहुट के जल्दी आ रे लाला, लहुट के जल्दी आ। ई माटी मा रे बेटा, खेले कूदे हस बाबू। माटी के कर्जा चुकाना। हाँ रे लाला, माटी के कर्जा चुकाना। ओ, ओ, ओ। कोने गुना में सजा दीन मोहन मोला, कोने गुना में सजा दीन जी। कोने गुना में सजा दीन मोला, कोने गुना में सजा दीन जी। कोने गुना में सजा दीन मोला, कोने गुना में सजा दीन जी। ए दे, काली नांदगांव गे रहेंव, एक कनी आई गे हंव भगवान कहिके खड़े खड़े तहसील ऑफिस डहर नहाके होगा। तहसीलदार के बड़े बाबू एक ठन कागज ला धरा दिस। ए ले पटेल, काली तहसीलदार साहब के दौरा हे कहिके। काबर? ए गांव के मैं पटेल हंव। ए गांव में पटेली करत मोला 20 साल होगे, नकदी 20 साल। मोर रहते रहते ए गांव में चार झन सरपंच बदल गे, पर ये न्यायप्रिय पटेल अपन जगह में जस के तस खड़े हंव। काबर? जे गांव के पटेल प्रमुख सियान हे, जे गांव के प्रमुख सियान सरपंच हे, गांव के प्रमुख सियान कोटवार हे, अउ जो गांव के बड़े-बड़े प्रमुख सियान मन हे, कोई मजबूत रहिगे तो बड़े से बड़े केस ठउर के ठउर में माड़ जथे। घर के दुआर में नी जाए अउ दुआर के हजार में अउ हजार के बाजार में नी जाए। बस सियान मन के मजबूत होना बहुत जरूरी हे। कोतवाल ला बलाए भेजेंव नान जात ला, कोतवाल ला सरपंच घर डहर गे हे कहि दिस, तेकर ले जांव, सरपंचे घर डहर जाके अपन गोठिया लेबो। ये सरपंच बाबू हस जी। अरे कोन गा? अरे मैं हरंव पटेल। वाह, जयराम पटेल, जयराम, जयराम। जयराम, राम राम, राम राम। कैसे आना होथे पटेल? अरे का आला बतावंव सरपंच। कैसे गा? अरे काली एक नांदगांव गे रहेंव। हाँ, हाँ। त एक कनी खड़े खड़े तहसील डहर नहाके गेंव। अच्छा, अच्छा। त तहसीलदार के बाबू एक ठन कागज ला धरा दिस। हाँ, हाँ। ये ले पटेल, तुम्हर गांव में तहसीलदार साहब के दौरा हे। अच्छा, अच्छा। त सियान मन दू चार झन सकलाके रहू अइसे कहिके। हाँ। मैं कोतवाल ला बलाए भेजेंव, कोतवाल ला तुम्हर घर के अड्डा चल दे कहि दिस। नहीं, कोटवार आय रिहिसे आय के ला। आहे। अब का हे ना, एदे हमर गांव में भकुर्रा वाला मन के नाचा हे। हाँ, वो जाना था। ओमन संझकेरहा 10 बजे पहुंच जाबो केहे। हाँ, हाँ, हाँ। तो उड़ा व्यवस्था करे पे के उड़ा चल दिस ओहा। अच्छा, त दू चार झन ला सकेलही त बनही। हाँ हो। त कोतवाले च सकेलही। हाँ। त एकन कोतवाल ला बला रते बाबू त बनही। ले ठीक हे पटेल, मैं कोतवाल ला बलात हंव। ले बला। हाँ। हाँ देखो, मैं पारत हों तेल देखो। ए नहीं, सुनो, जेकर जादा लइका होही तेमन ऑपरेशन में जात जहू, अउ लइका अवई चालू रही। हाँ सुनो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है। पीना चालू रही। सोझे तरी जात ले वो एर देहूं मैं। पचो डरहूं। नी पचो न सकबे तो परसा रुख में जा कटियाबे तहन पची। का होगे? आय बाय हांका मारथस। का होगे? पिए खाय हस का रे? नहीं, नी पिए हंव, भगवान कसम। इहां तो पियइया मन ला कतरो बंद करबे, तिहां ल तरी ऊपर मरत हे, पियत हे, जात हे, झपात हे। नहीं, नी पिए हंव। अउ पियइया मन ला ते लाइसेंस देवत हस। अरे, जय राम। जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। जय राम। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहेब बंदगी। रे! कस रे कोटवार? हाँ। तेहा हमर गांव म अभी कइसे कइसे मुनियादी करेस, कइसे हांका पारेस? त कान के इलाज नहीं करवाते? ये? हम बने पारे हन। काला बने पारेस? पहिली हांका ल कइसे पारे हस? अरे भाई, जेकर जादा लोग लइका हे, हाँ, हाँ। ते मन ऑपरेशन में जात जही। बने बात हे। लइका वही चालू। वही दे। कस रे कोतवाल? हाँ। तुम्हर घर कोतवालिन हवे। हाँ। अउ बात के बात हे, ओकर ऑपरेशन हो गे। हाँ। अउ 2 साल में फेर नोनी बाबू। हे! अरे वइसन बात नो हे ना। त कइसन हे? अरे भाई, जेकर जादा लोग लइका हे, हाँ। ते मन ऑपरेशन में जात जही। बने बात हे। अउ लइका वही चालू। ए! मतलब, अब कोन ला कहंव? अरे, ए दे लइका ल कान होते बइठे तेला। जइसे मनीष हे रे वीडियो बनाथे। हाँ, हाँ, ये। वो। हाँ, हो। एकर बिहाव पउर साल कर दे। पउर साल एकर बिहाव होइसे। त एकरो बंद कर देबे। ए! ओकर ला बंद करबे त मार नी खाबे। त एकर ह चालू हे। अच्छा, एकर। ओसने कहे रहे। त। अच्छा, अउ दूसरा ये हांका ल कइसे पारे? अरे भाई, हमारे गांव में मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल सही बात है। पीना चालू। वही, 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 वही दे। मतलब? हाँ। कोई अंजोरा डहन ले पी के आगे। हाँ। कोई नांदगांव डहन ले पी के आगे। हाँ। तो सही है। तेल ते का करबे, मैं का करहूं? नहीं, नहीं, बात तो सही बोले कोतवाल। हम सही सही बोलथन। महूं देखथों। हाँ। गांव पटेल हों। हाँ, हाँ। गांव के खोर गली में उठत बैठत रथों, घूमत फिरत रथों। हाँ, हाँ। आजकल टूरा वाली मन, हाँ। थोरके गांव में बंद हे। हाँ। त बहिरी डहर पी के आ जाही। आ जाही। पी के आही त सोझबाय रहय नहीं। नहीं रहय। ओकर सन झगरा करही, ओकर सन लड़ाई करही। हाँ। ओकर हुटू टुटू, ओकर खुटू टुटू। हाँ। ये गांव हित के लिए अच्छा बात नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। एकर लिए सरपंच, हाँ, हाँ। एकर लिए बिल्कुल तुम दंड रखो, दंड। हाँ। नहीं कोतवाल। हाँ। मैं गांव के पटेल। पटेल। मैं आज घोषणा करत हूँ। हाँ। ए गांव के पटेल। हाँ। ई मंच में। हाँ, हाँ। आज घोषणा थे। ये? बेईमान। अरे वइसन नहीं रे। हाँ। वो पटेल ह आज के बाद नियम बनात हे पियइया मन बर। अच्छा, नियम, नियम। नियम। शासन, ता? हाँ, चलो। आज के बाद हाँ। कोई बाहर से दारू पी के आही, आही। अउ गांव के खोर में, गली में, मोहल्ला में या काकरो निजी घर में, घर में। कोई झगरा लड़ाई मार मर्दन करिस, करिस। तो 10,000 रुपया नकदी दंड दे लगही। हाँ। ठीक है, ठीक है। ता जी। 90 रुपया पौवा। ये दे। 10,000 दंड। अरे कल से भट्ठी बंद। बंद। कहाँ लगे हस? ठीक है, ठीक है। कोई हाँ। लोटा। हाँ। उहीच ला मैं कहूँ कहत रहे हूँ। काला रे? हमर गांव में नवा नवा बहू बेटी आथे। दुनिया में आथे, दुनिया में। लोटा डब्बा धर के बिचारी मन खेत खार तरिया पार कोती जाथे। अरे कइसे करबे कोतवाल, व्यवस्था नइ रहय, जाय ल लगथे रे। जवान जवान छोकरा मन डिस्पोजल में पउवा ल जमाथे। अरे उकर ठउर ठिकाना कोई कर चालू हो जाथे, कोई कर डिस्पोजल देख लेथे। बिचारी मन लहुट के आ जाथे। आ जाथे, आ जाथे, वाजिब बात हे। तब मोर कहना ए हे, हाँ, हाँ। बहिरी कोती नहीं जाके, हाँ, हाँ। अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन। हाँ। घर में खाओ अउ किचन में जाओ। अरे कोतवाल, काला किचन कथे, काला शौचालय कथे, तोला अभी तक पता नहीं हे रे? नहीं जानथों। हावे तुंहर घर? हाँ। हावे? हाँ। सेप्टिक हावे? हाँ। शौचालय हावे? हाँ। कहाँ हे? पेटी में। वाह। अरे कोतवाल, हाँ। सरपंच पूछथे, बहिर जाय के ठउर हे कि नहीं हे कथे तुम्हर घर? बहिर, हाँ, चीची रूम। अरे हाव रे, हाव, उही, उही। हमन चीची रूम कथन। बने कथो, बने। ले ले। मैं नवा बना हों। हावे ना? नवा बना हों। बने करे, बने करे। फेर एको घाव फिरे नहीं हों। अरे रे। कोतवाल, अइसन गोठ ला चार चौघट में गोठियाय के नो हे रे। फेर एदे का होइस? हाँ, हाँ। एदे हमर गांव में नाचा लगा हन। हाँ। ते सरपंच मन हे मन गा, हमर सियान मन हा। सियान मन हा। हाँ, हाँ। ते जल्दी आबे कोतवाल। हाँ। एडहन नाचा वाले मन बर खाना वाना बनाय लागही। हाँ जी। ओडहन भाई पब्लिक मन बर बैठे के जुगाड़ करे लागही। हाँ। त मैं लकर धकर 5 बजे नहा डरेंव। ओहो। बिहने चले रहे? हाँ, मुंधेरहा ले। त जाड़ नहीं लगिस कोतवाल? नहीं, झिल्ली पहिरे रहेंव ना। हाँ, त झिल्ली पहिर के नहाय होबे, त पानी में इतनी फिलिसता रे। त उही पाय के ठंडा नहीं लगिस। अउ नहा के आहों पटेल, हाँ। अउ तेल ल चुपरत हों, अउ पेट ह घोर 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 करथे। काला खा पारे रहे? चना दार। अरे। अउ मैं रेहेंव ते अत्तिक लंबा तीन ठन अगरबत्ती निकालेंव। मच्छर अगरबत्ती। मच्छर अगरबत्ती। हाँ, हाँ। अउ मैं सेप्टिक में गेंव। हाँ, उंहचे। अउ अइसे जला के तइसने बइठे हों। हाँ, हाँ। हमर घर कोतवालिन पहुंच गे। हाँ, कस रे? हाँ। कोतवालिन हा वो सेप्टिक कर पहुंच गे। हाँ। त सेप्टिक के दरवाजा ला खेरपा टाटी लगा रहे कि नहीं लगा रहे रे? उहां दरवाजा नहीं हे। वाह। लुगरा के पर्दा ल बांध दे हन। बने करे। हाँ। कम से कम कुछ न कुछ तो आधार हे। कोतवाली नहीं तहन सट ले खींच दे। रब ले कपाट ला लगा लेबे दूसरा। लगाहूं, लगाहूं। अउ उही दिन ले हमर घर कोतवालिन का कथे? हाँ, हाँ। हमर घर कोतवाल हा नहा के आइसे दई। हाँ। अउ तीन ठन अगरबत्ती ल धर के निंगिस हे। उंहचे? अउ कोन जन हमर घर कोतवालिन ओ दिन ले ओला का समझिस? हाँ, हाँ। का नहीं समझिस? उही दिन ले पूजा रूम कथे। कोतवाल, कोतवालिन ओला पूजा रूम कथे, हाँ? कोतवाल तहन वो भीतरी में बइठ के, वो निंग के भीतरी में बइठ के ते शंख घलुक बजात होबे ते हा। बाज जाही टिरी टरा। वही ते। हाँ। कोतवाल। हाँ। ये मानवता के दृष्टिकोण ले अच्छा बात नहीं है। नो हे। इसलिए हाँ। आज के बाद कोई लोटा डब्बा धर के हाँ। गांव के खोर में, खार में, खेत में, परिया में, कोठार में, नदिया नरवा में जही। कोई कर चल दिस, हाँ। ओला 5000 रुपया नकदी दंड होही। हाँ। बिल्कुल। अउ कोई ओला पकड़ के हाँ। हम सियान मन कर ला के बता दिही, बता दिस। ओला 500 रुपया नकदी इनाम मिलही। मने फिरइया ला। ए! अरे, पकड़ के बताही सियान मन ला तेला। अच्छा, तुमन मने कोन दिही? सरपंच दिही। मैं दूं, मैं हा। ते देबे? त जी। ते हमर गांव के सरपंच हस। अता? ते पे चुटुर चुटुर मारत हस। ये? ये लाइसेंस मिले रे, ओला 5 साल बर। तोर पैसा ल देबे? नहीं, पंचायत के पैसा ला। त तोर पैसा ल काबर देबे? मोर ला काबर दूं त जी? पंचायत के ल दूं। ते खुदे दूसरा के ल खाने वाला। बे! अंते तंते गोठियाबे ठीक नहीं कोटवार, समझे? 10 रुपया मांगत दे नहीं सके। वाह, चिल्लर रही तब? हाँ, अतिक ला पारना हे। पारना हे। अतिक ला। ए, एक ठन अउ बात हे सरपंच। का हो गे? पटेल, अभिन में बड़े बड़े सब सियान मन बइठे हे। हाँ। बइठे, बइठे हे। मैं नवा गांव में हों त अतिक जान के देखथों। काला रे? इहां के माई लोगन मन ला। अरे त इहां के माई लोग हमर आत्मा कलपथे। अरे त इहां के माई लोगन ला देख के तोर आत्मा काबर कलपथे रे? काबर नहीं कलपही? ए! ते ताव भर मत बता, सियान मन कर बतात हों। कई झन माई लोगन ला विधवा पेंशन देथो। जे पात्र हे, ओला मिलथे। हमर घर कोतवाली ला काबर नहीं देव? ते मर जा रे, ते मर जा। जसने पाय तसने गोठियात हे, ते मर जा। तोर बाई विधवा हो जाही, हाँ। तोर बाई रांड़ी हो जाही, वहू ल मिलही पैसा, काबर नहीं मिलही? अउ कतिक मिलही? उही दे, 350। बस। त जी। अउ 350 रुपया बर मैं मरहूं। अरे मर जा रे। मैं नहीं मरों। अरे मर। मर जा बाबू, पछताबे पैसा। मैं नहीं मरों। अतिक ला पारना हे। अतिक ला पारना हे। हाँ। ता बइठ के पारहूँ त खड़े खड़े? वही दे। अरे कोतवाल, ते बइठ के पारबे त कोन ह सुनही? कोई नहीं सुने। गोल गोल पारबे, गोल गोल। गोल गोल? हाँ। हाँ। मने अइसे गोल गोल? अरे बेईमान, अरे पटेल के कहना ये हे, ते बस्ती भर, नवागांव भर, बस्ती भर गोल गोल घूम घूम के पारबे रे भाई। अच्छा। त एके जगह पारबे। अतिक ला पारना हे। अतिक ला पारना हे। हाँ। हमला वहाँ नौकर लगा हे। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।